अरे साला तो के तब्बे से कुदारी लेके भेजले बानी कहीं कौन अरिया बाकी बस अगरो कोड़ दे ते बैठ के जब मोबाइल चलाओ तले कुरान का हाल है। काल करो सो आज करो सो अब पल में परले होई बहुर करोगे कब। अरे सारे जिंदगी के कौन ठिकान बा जोन करे के बाटे तो जल्दी जल्दी कॉले के चाहिए। सारा लोग के खेत बोआ गए रुपा गइले तो पछताव बाटे ते सारे मेड़े बैठ के मोबाइल चलावत तले। बे मर्दवा पे तू खाली झूठे परेशान होला हमारी दोस्त देला। बे मर्दवा जिंदगी रही तो बहुत काम होई। आज करे सो कल करे सो परसों हाली हाली का होई कब के जिए एक बा कई बा सो। इस सार का वो सुधरिया नहीं सारा कहावत तो उल्टा कहावत जानत ना।